दोस्तों अस्सलाम वालेकुम। प्लीज़ असांजे यूट्यूब चैनल अबूबकर चैनल खे सब्सक्राइब करियो, बेल आइकन खे दबायो जीअं असांजी नई ईंदड़ वीडियो तव्हां तक पहुंची सघे। जेको वीडियो पसंद अचे पंहिंजे दोस्तनि में लाइक करो ऐं शेयर करो। की माना ही चाहे जिंदगी, मूसा जी माना जिंदगी वारो, उमर जी माना जिंदगी। उमर जे ऐन में अली आए, उमर जे मी में मोहम्मद आए, उमर जी राह में रब आए। उमर आए तो सब आए, उमर खत्म तो मौत आए। उमर आए तो जिंदगी आए। जी मूसा जी माना जिंदगी वारो, उमर जी माना जिंदगी। मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जलाली तबियत, हजरत उमर ब जलाली तबियत। मूसा जे हथ में लठ, उमर जे हथ में दुर्रो। मूसा लठ ही दरिया के 12 रास्ता ठया, उमर चिट्ठी लिखी दरिया के तो दरिया वहण शुरू थी वियो। जेके सिफ़तूं मूसा जो उहे साॻियूं हज़रत उमर के अल्लाह नसीब कयूं। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम, मूसा अलैहिस्सलाम कलीमुल्लाह, कलीम जे माना अल्लाह सां ॻाल्हाइण वारो। मूसा कलीमुल्लाह, अल्लाह सां ॻाल्हाए। हज़रत उमर के अल्लाह जो रसूल फरमायो, पाण फरमाए हर उम्मत में एक मुल्हम हूंदो आहे। सहाबा फरमाए मुल्हम कंहिंखे चइबो आहे? पाण फरमाए जंहिंजी ज़बान ते अल्लाह जो मलाइक वेही ॻाल्हाए उनखे मुल्हम चइबो आहे। हर उम्मत में हिकु मुल्हम हूंदो आहे। मुंहिंजी उम्मत में हज़रत उमर आहे। उमर जी ज़बान ते अल्लाह जो मलाइक वेठल आहे जेको उहो ॻाल्हाईंदो आहे। इहो ई सबबु आहे जो क़ुर जूं काफ़ी आयतूं उमर जे मुतालबे जे मुताबिक़ नाज़िल थियनि। उमर ॻाल्हि कई, जिब्राइल वही कई पहुतो। फजर जी नमाज़ खां पोइ सहाबा सां गॾु पाण वेठा आहिनि। उमर अल्लाह जे रसूल खे थो चवे, साईं असांजे उतागनि ते, कचहरियुनि में, महफ़िलनि में, बनी ॿारे ते असां जूं मायूं नथियूं अचनि। पोइ इन्हनि खे चओ त निमाज़ ते बि न ईंदियूं वञनि। मस्जिद में जॾहिं अचनि थियूं, हीअ जेके मुनाफ़िक़ वेठा आहिनि इहे तबसरा कंदा, चवंदा ओ इहा जेका नंढे कद वारी आहे, इहा फिलाणी जी ज़ाल आहे। काढ़े कपिड़े वारी फिलाणी जी ज़ाल आहे। जिघे कद वारी इहा फिलाणी जी ज़ाल आहे। मुनाफ़िक़ तबसरा कंदा। उमर जी गैरत बर्दाश्त न थी करे इनके औरतन के चो मस्जिद में नमाज ते न अचन। अल्लाह जो रसूल फरमायो, मुंहिंजी मर्ज़ी थोड़ी आहे। वमा यंतिक़ु अनिल हवा इन हुवा इल्ला वहयु युहा। ऐं पंहिंजी मर्ज़ी सां कोन ॻाल्हाईंदो आहियां, अल्लाह जी मर्ज़ी सां ॻाल्हाईंदा आहियां। रब जी मर्ज़ी। अञा इहा ॻाल्हि करे वेठा, फजर खां पोइ वेठा आहिनि। जिब्राइल वही खणी पहुतो। अल्लाह जे रसूल खे चई, अल्लाह जा महबूब जेका ॻाल्हि उमर करे थो, मूं रब जी बि इहा ई मर्ज़ी आहे। मुरब जी इहा मर्ज़ी। औरतनि खे चओ त हाणे ॿाहिरि न निकिरनि। मञींदा हले कोन मञींदा? अब ॻाल्हि मञींदा? मञो या न मञो तव्हांजी मर्ज़ी। हीउ जेको तव्हांखे पर्दो मिलियो उमर जी गैरत जो सदको अथव। उमर जी गैरत जे सदके असांखे इहो पर्दो नसीब थियो। मूसा जलाली, उमर बि जलाली। मूसा कलीम, उमर बि कलीम। छो त उमर जी मर्ज़ी सां क़ुर जूं आयतूं बि नाज़िल थियनि। हज़रत मूसा